संगवारी हो, ए हरे अद्भुत गौधस वाटरफॉल, आप मन देख सकथो। अउ ऊपर से गिरत हे झरना, तेला आप मन ल ऊपर से ही दिखावत हन। बहुत ही 2000 फीट ऊंचाई से। अउ ये बजरंग बली जी के दर्शन कर सकथो। अभी देख सकथो, चाचा मन भी आ गए साथ में। अउ अभी हमन बने चढ़हू हे गा, माँ कसम थक लागत हे। ये तरफ गौधस हे, गौधस वाटरफॉल ला देख चुके हैं, बहुत मजा आइस मोला देखे में। अपन पीछे तरफ देख सकथो का। अउ यहाँ चाचा अउ पंकज अघवा गए हैं। प्रकृति के बेहतरीन नज़ारा देखना है तो आ जाओ। सफेद सफेद छोटे से दिखत हे संगवारी, इसका 1000 फीट ऊपर में आ चुके हैं ना मन। चाचा भी हावे, पंकज भी हावे। तो आज आप मन ला लेके चलहूँ संगवारी हो मैं हा गौधस। गौधस हा झरना हरे, वाटरफॉल, जो उड़ीसा धरमबांधा के अंतर्गत आथे संगवारी हो। तो हमन जावत हन चाचा, मैं अउ पंकज। तो वीडियो ला पूरा देखत रहो भाई। आज आप मन ला गौधस में ले जाके वहाँ के नज़ारा दिखाबो। अउ वहाँ के झरना ला तो काफ़ी सुने हन नाम, लेकिन देखे नहीं हन। अउ वहाँ जाके आप मन ला झरना के नज़ारा भी दिखाबो। अउ वहाँ के जंगल झाड़ी, आसपास के हरा भरा नज़ारा ला दिखाते हुए चलो आप मन ला। तो वीडियो ला पूरा देखत रहू, वहीं जाके आप मन ला नज़ारा दिखाबो भाई। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, ए हरे गौधस जाए के मार्ग। आज के वीडियो ला पूरा देखत रहू, काबर कि आज आप मन ला मैं हा जबरदस्त वाटरफॉल झरना के नज़ारा दिखाने वाला हूँ। अउ आप मन देख सकथो, गौधस जाए के पहिली के रोड ह कतका हरा भरा नज़ारा दिखत होही आप मन ला। जंगल एकदम ज़्यादा घना हे अउ एकदम बेहतरीन व्यूज आत हे संगवारी, देख सकथो। बहुत ज़्यादा घनघोर जंगल के अंदर में हावे गौधस। उड़ीसा में पड़थे संगवारी हो ए झरना वाटरफॉल ह। आप मन यहाँ आहू तो आप मन ला अउ बहुत ज़्यादा मजा आही। हमन तो गेन त बहुत ज़्यादा मजा आइस यहाँ के नज़ारा देखो भाई। अउ आप मन देख सकथो सफेद सफेद दिखाई पड़थे, वही हरे झरना। अउ वहाँ आप मन ला पहुँच के वहाँ के जबरदस्त नज़ारा आप मन ला दिखाने वाला हूँ मैं हा। तो 1 मिनट अउ इंतजार करो संगवारी हो, आप मन ला वहाँ देख सकथो पहुँचने वाला हन, पहुँच चुके हन भाई। अउ यहाँ से आप मन देख सकथो कतका जबरदस्त दिखाई पड़त हे गौधस वाटरफॉल ह। अउ हमन यहाँ आएन त बहुत ज़्यादा मजा आइस, अउ आप मन भी यहाँ आहू तब अउ ज़्यादा मजा आही। तो देख सकथो कतका जबरदस्त प्राकृतिक नज़ारा हे संगवारी हो। हमन आएन तो बहुत ज़्यादा खुश हो गेन, दिल खुश हो गे। यहाँ से जाए के मन नहीं होत रहिस संगवारी हो। अउ यहाँ हमन ला इतना मस्त लगिस कि मैं बता नहीं सकूँ संगवारी हो। आप मन आहू तब आप मन ला महसूस होही। अउ यहाँ पे मस्त मंदिर के निर्माण भी होए हे, वहाँ बजरंग बली विराजमान हे, नंदी महाराज हे, अउ जस्ट झरना के अंदर बाजू में शंकर भगवान भी विराजमान हे। तो संगवारी हो, आप मन ला सबसे पहले बजरंग बली के दर्शन करावत हन, अउ ओकर साथ साथ नंदी महाराज के भी दर्शन करावत हन। तो देख सकथो संगवारी हो, सामने में विराजमान हे नंदी महाराज, अउ ओकर बाद आप मन ह जो सीधा सीधा शंकर भगवान के दर्शन करहू संगवारी हो। अंदर में ले जाके आप मन दिखात हूँ, शंकर भगवान के यहाँ पे विराजमान हे। यहाँ पे गुफा जैसे मंदिर बने हे जस्ट झरना के नीचे में। यहाँ पे भोले बाबा शिव शंकर कैलाशपति विराजमान हे। वीडियो के माध्यम से आप मन देख सकथो, एकदम ज़्यादा पहाड़ ला तराश के मूर्ति के रूप में बनाए गे हे। अउ यहाँ पे जस्ट झरना के नीचे में, अउ ओकर बाहर में देख सकथो पानी ह कतका जबरदस्त गिरत हे। संगवारी हो, वहाँ पे आप मन देख सकथो मंदिर हे, भोले बाबा शिव शंकर के मंदिर हे। अउ मैं हावों उड़ीसा गौधस में, धरमबांधा के अंतर्गत आथे, नुआपाड़ा जिला हे अउ उड़ीसा राज्य हे संगवारी हो। यहाँ पे बजरंग बली जी विराजमान हे अउ पीछे आप मन देख सकथो संगवारी हो, नंदी महाराज भी विराजमान हे। अभी हावों मैं गौधस में। तो संगवारी हो, यहाँ के प्राकृतिक नज़ारा तो देख के मैं बहुत ही ज़्यादा खुश हो चुके हूँ। अउ आप मन ला बता देथों संगवारी हो, गौधस हावे उड़ीसा में, उड़ीसा हे संगवारी हो, नुआपाड़ा जिला। अउ यहाँ पे मंदिर ला आप मन ला दर्शन कराए हूँ। ओकर बाद संगवारी हो, आप मन देख सकथो पीछे तरफ झरना, काफ़ी बेहतरीन नज़ारा आप मन दिखाई पड़थे संगवारी। वीडियो के माध्यम से आप मन ला दिखावत हूँ मैं, वीडियो ला देखत रहू। साथ में हे पंकज अउ ए हरे गौधस झरना संगवारी हो। वीडियो ला पूरा देखत रहू, आप मन ला यहाँ के पूरा नज़ारा आप ला दिखावत हूँ संगवारी हो, देख सकते हो वीडियो के माध्यम से। देख सकथो गा गौधस झरना के जबरदस्त नज़ारा। लगभग लगभग 1000 से 2000 फीट के बीच से ऊंचाई से गिरत हे अउ कतका मनमोहक लगत हे संगवारी हो, एकदम ज़्यादा प्राकृतिक नज़ारा। ऐसी झरना ला पहले हमन टीवी में देखन संगवारी हो अउ सुनन, लेकिन आज एकदम ज़्यादा दिल खुश हो गए यहाँ आके। बहुत ही ज़्यादा हरा भरा अउ प्राकृतिक नज़ारा ल देखेन त हमर मन के दिल एकदम खुश हो गए। आप मन यहाँ आओ अपन परिवार वाला मन के साथ और यहाँ आके टाइम बिताओ। गजब के नज़ारा है, देखे के बाद दिल खुश हो जाही यहाँ पे। और जंगल झाड़ी के बीच में हवे उड़ीसा में। तो संगवारी हो, हमन ला तो बहुत ज़्यादा मजा आइस ये झरना ला देख के, दिल खुश हो गे भाई। और देख सकथो पानी कतका लबालब भरे हे, मन करत रहिस हे नहा के, लेकिन अभी हमन ह कपड़ा उपड़ा एक्स्ट्रा लेके नहीं गे रहेन, तेकर कारण नहीं नहाएन, नहीं तब तो जबरदस्त नहाए के लिए नज़ारा है। और गहरा भी काफ़ी है बतात रहिस हे, तो सावधानी पूर्वक यहाँ आके नहाथे भाई। और झरना ला तो देख के मतलब एकदम ज़्यादा मन ह खुश हो गे भाई। और देख सकथो पानी भी जबरदस्त भरे लबालब, और मज़ेदार नज़ारा है एकदम। पहाड़ी में बसे हे गोधस झरना ह, और एक नंबर के नज़ारा भाई। हमन देख सकथो आए हन तो बहुत मज़ा आवत हे हमन ला। और यहाँ पे मंदिर भी निर्माण होए हे और बेहतरीन नज़ारा है, तो आप मन देख सकथो। संगवारी हो, मैं मौजूद हूँ गोधस वाटरफॉल झरना, जेला बोलथे। ये संगवारी हो उड़ीसा के नुआपाड़ा जिला में पड़थे। और संगवारी हो, धर्म बांधा यहाँ से ज़्यादा दूर नहीं है। और संगवारी हो, देख सकथो, मैं अभी हावों यहाँ पे मौजूद हूँ। और आप मन दिखात हों संगवारी हो उड़ीसा राज्य के गोधस झरना के नज़ारा। तो संगवारी हो, वीडियो के माध्यम से देख सकथो यहाँ पे झरना के नज़ारा काफ़ी बेहतरीन है संगवारी हो। और आप मन ला मैं वीडियो के माध्यम से दिखात हों मैं ह, यहाँ पे अभी उतरे हों मैं ह। तो संगवारी हो, देख सकथो अभी मैं गोधस वाटरफॉल में हावों, काफ़ी मज़ा आथे संगवारी हो मोला यहाँ एक बार। संगवारी हो, अगर आप मन एक बार यहाँ आ जाहू तो आप मन ला यहाँ से जल्दी जाए का मन नहीं होए। आप मन ह देखत हो, मैं ह थोड़ा दूर से वीडियो रिकॉर्डिंग करत हों और नज़ारा ल देख सकथो संगवारी, कतका मस्त लगत भाई, एकदम बेहतरीन हरा भरा। और आदमी मन ह छोटे छोटे गिरत दिखत हे एकदम, और ऊपर से पानी ह गिरत हे बहुत ही ज़्यादा स्पीड से। और बाजू में हरा भरा नज़ारा ला आप मन देखहू तो अउ एकदम ज़्यादा खुश हो जाहू, दिल खुश हो जाही। यहाँ बार बार जाए के मन करही। और परिवार वाला मन के साथ यहाँ अपन समय बिताओ। क्या बेहतरीन नज़ारा है यार, यहाँ तो आए के बाद जाए के मन नहीं होथे। देख सकथो कतका गजब के प्राकृतिक नज़ारा है उड़ीसा हो। अभी देख सकथो चाचा मन भी आ गए साथ में, और अभी हावन हमन ह गोधस वाटरफॉल देख सकथो भाई, चाचा हावे, पंकज हावे। तो वीडियो में आप मन दिखा देथों गोधस वाटरफॉल के नज़ारा। अभी चाचा के साथ में हावन, और चाचा भी बहुत ज़्यादा खुश हो गए देख के यहाँ के वाटरफॉल ला, दंग सुखा गए भाई, देख सकथो। पंकज भी साथ में हावे, और अभी हम संगवारी हो तो आप मन के दिल खुश हो जाही, ऐसा नज़ारा आप मन देखे नहीं मिले भाई। काफ़ी बेहतरीन नज़ारा, चारों तरफ दिखा देथों घूम के आप मन ला। एकदम ज़्यादा प्रकृति के सब झरना ह एक जगह समा हे, वैसे लगत हे हमन ला यहाँ एक बार। तो एकदम मन ला सुकून मिल गए। और देखथन संगवारी ऊपर आप मन दिखा के देखथो भाई, कतका बेहतरीन ऊपर से गिरत हे, लगभग 1000 फीट ऊपर से गिरत हे। और बहुत ही ज़्यादा मज़ा आवत हे हमन ला आके। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखत रहू और दिखावत हन आप मन ला यहाँ के नज़ारा। ए करके नज़ारा ला देख के भाई आप मन ला ऐसे लगही मानो पानी में कूद दो कपड़ा समेत, ऐसे लगही भाई। अतका गजब के देख सकथो, पानी के फुहारा पड़त हे, भर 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 पानी गिरत हे। और ओकर फुहारा ऐसे लगत हे, जना मानो कूलर चलथे ना पानी में, ओकर बाद ठंडा ठंडा फुहारा आथे, वैसे भाई दूर तक के पानी फुहारा फेंकाथे। अउ दिखावत हों संगवारी हो, वीडियो में बने रहो भाई। यहाँ गोधस वाटरफॉल ला देख चुके हों, बहुत मजा आइस मोला देखे में। अपन पीछे तरफ देख सकथो, काफ़ी गजब के नज़ारा है। और संगवारी हो, यहाँ से मोला रास्ता है करके बताइस हे ऊपर जाए के, तो संगवारी हो, आप मन ला ऊपर लेके चलत हों गोधस वाटरफॉल के ऊपर। और देखथो संगवारी हो, कहाँ से रास्ता है कर, तो वीडियो ला पूरा देखत रहू संगवारी हो, आप मन ला ऊपर जाए के रास्ता में ले चलत हों मैं। कहाँ है महाराज रास्ता? वही है का? संगवारी हो, अभी हमन गोधस वाटरफॉल के नीचे में रहेन, अब ओकर ऊपर जावत हन। तो ये हरे सीढ़ी, कच्ची सीढ़ी, और काफ़ी ऊंचाई है संगवारी हो। अब आप मन देख सकथो, सीढ़ी के माध्यम से हमन ह ऊपर जावत हन। और ये सीढ़ी में संगवारी हो देख सकथो, और मोर संगवारी मन आगे हे, चाचा मन ह। और यहाँ से आप मन ह देखत रहो वीडियो ला। मैं संगवारी हो देख सकथो, हमन सीढ़ी चढ़त हन, अभी नीचे के नज़ारा दिखाएन गोधस के। अब यहाँ पे कच्ची सीढ़ी बने हे और सीढ़ी के माध्यम से ऊपर जाथे संगवारी। देख सकथो, हमर संगवारी मन ह आगे हे, कका ह अउ पंकज ह, अउ मैं चढ़त हूँ सीढ़ी में। तो संगवारी हो, सीढ़ी के माध्यम से जाथन ऊपर में, देखथन ऊपर से जाके कैसे दिखथे नज़ारा ह। नीचे से तो भयंकर मजा आ गे, दिल खुश हो गे हमर देख के भाई। और थक लागत है भयंकर। यहाँ पे हमन ला देख सकथो, काफी गजब के जंगल झाड़ी के नज़ारा। बने चढ़ो हे गा, माँ कसम थक लागत है। ये तरफ गोधस के झरना नज़ारा देखत हूँ। अब हमन ह जावत हन ऊपर में, तो मैं पीछे में हावों संगवारी हो। तो आज के वीडियो होही बहुत ही ज़्यादा रहस्यमयी, अद्भुत और अलौकिक। झरना के ऊपर वाला हिस्से में जात हन दिखाए बर करके। तो यहाँ पे काफ़ी चढ़ाई करके जात हन, देख सकथो नीचे के नज़ारा। ऊपर हमन ह जावत हन संगवारी हो, ऊपर से आप मन नज़ारा दिखाबो करके, तो वीडियो ला पूरा देखत रहो, ऊपर के नज़ारा दिखाने वाला। संगवारी हो, देख सकथो अभी मैं ह गौधस वाटरफॉल के ऊपर वाला हिस्सा में चढ़ चुके हूँ। अउ ये हरे ऊपर वाला हिस्सा के नज़ारा। यहाँ पे कोई कोई टूरिस्ट मन ह पिकनिक मनावत हे, बाहर के हरे, उड़ीसा तरफ के। अउ देख सकथो मैं ह जावत हूँ वाटरफॉल के तरफ, जो वाटरफॉल ह नीचे गिरत हे ना, आप मन ला वहीं पे पहुँच के दिखावत हूँ। यहाँ पे पुराना मकान बने हे जो जर्जर हो चुके हे, देख सकथो उड़िया में लिखा हे। अउ संगवारी हो, मैं आप मन ला वहाँ जात हूँ जहाँ से गोधस के वाटरफॉल ह नीचे गिरत हे। अउ संगवारी हो, देख सकथो ये वाला जो दिखाई पड़त हे, वो वाला जो पानी हे, वही पानी ह सीधा सीधा जाके वाटरफॉल बन के नीचे गिरत हे, लगभग हजारों फीट नीचे। अउ ओतका ऊंचाई में हमन चढ़े हन। अउ देख सकथो संगवारी हो, यहाँ से नज़ारा ला, बाप रे भाई साहब, देख सकथो भाई, यहाँ के नज़ारा ला काफ़ी गजब के, अतका छोटे छोटे दिखत हे। हमर गाड़ी देख सकथो, सफ़ेद सफ़ेद दिखत हे। अउ ये हरे संगवारी हो ऊपर के नज़ारा, बड़ा बेहतरीन नज़ारा हे संगवारी हो। हमन अभी ऊपर में आए हन अउ ये पानी ह झरना के रूप में नीचे गिरत हे। तो संगवारी हो, बड़ा भयंकर नज़ारा हे, गजब के नज़ारा हे। यहाँ आहू त आप मन के दिल खुश नहीं हो जाही त मोर नाम लिख लो भाई। काबर कि देख सकथो वहाँ के नीचे अभी हमन आप मन ला दिखाएन, ओला ऊपर से दिखावत हन भाई। तो बड़ा बेहतरीन प्राकृतिक हरा भरा पेड़ पौधा दिखाई पड़त हे। तो दिल खुश हो गए यहाँ आके हमर मन के। अउ संगवारी हो, ऐसी नज़ारा आप मन ह वीडियो में देखत हो, लेकिन रियल में देखहू त अउ ज़्यादा मज़ा ही। तो मैं आप मन ला बार बार बोलत हूँ, अपन परिवार वाला मन के साथ जाओ, वहाँ झरना में घूमो फिरो अउ संगवारी हो, एंजॉय करो। देख सकथो झरझर झरझर नीचे गिरत हे, हजारों 2000 फीट नीचे ये वाला पानी ह। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो अच्छा लागत होही तो मोर चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू और सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन के बटन ला दबाए बर मत भूलहू। अउ आगे आप मन ला अभी हमन हवन गौधस झरना के ऊपर वाला हिस्सा में। आप मन देख सकते हो, हमर गाड़ी दिखत हे सफ़ेद सफ़ेद, छोटे से दिखत हे संगवारी, अतका 1000 फीट ऊपर में आ चुके हैं हमन ह। चाचा भी हावे, पंकज भी हावे, और देख सकते हो भाई, हमर गाड़ी वहाँ पे दिखत हे आप मन ला, एकदम छोटे छोटे वाइट वाइट भी वाला हमर गाड़ी खड़े वहाँ पे देख सकते हो। और हवन हमन ह ऊंचा अभी 1000 फीट ऊंचाई में गौधस झरना के ऊंचा वाला हिस्सा। आप मन ला यहाँ से गोल बार दिखात हन भाई, वीडियो के माध्यम से देख सकते हो। ये वाला पानी जो दिखत हे, ये पानी ह सीधा नीचे झरना के रूप में गिरत हे संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ वीडियो के माध्यम से। हमन ह अभी चढ़ाई करके आए हन, बहुत ही ज़्यादा ऊंचाई, 1000 फीट ला लगभग लगभग। और प्राकृतिक नज़ारा तो आप मन ला भाई आए के बाद ही पता चलही। वीडियो में तो आप मन देख लू जरूर, लेकिन अपन परिवार वाला मन के साथ यहाँ आओ और नज़ारा के भरपूर फायदा उठाओ। तो संगवारी हो, अभी मैं ह 1000 फीट ऊंचाई में आप मन ला बताए हूँ और पर्यटक मन आए हैं संगवारी हो, देख सकथो पिकनिक विकनिक मनाए बर ऊंचाई वाला हिस्सा में हवे मन ह। और ए तरफ ऊपर से अलग से रास्ता है संगवारी हो आए के, हमन नीचे वाला रास्ता से आए रहे तो हमन ला बहुत ही ज़्यादा महसूस होइस हे अच्छा। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखत रहू। आगे हमन ह अपन घर जाबो और घर जाए के बाद संगवारी हो आप मन ला अगले दिन नया वीडियो दिखाबो। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगही तो चैनल ला सब्सक्राइब करहू और सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन के बटन ला दबाए बर मत भूलो।